आवत जा गैस सिलेंडर खत्म हो गया गैस सिलेंडर खत्म हुआ ए रारो गैस सिलेंडर न खत्म हुआ नली थोड़े खत्म भइल बा मोदी चाचा कहले बा मोदी चाचा की नली बगल गैस आवता आई देखो बड़का गो नली बा एकरे में नली में डाल देतो तब न पड़ी हो हाहाकार के बनाए खाना हो थी ना खाना बना के घर लेके जाएंगे ये जा का करते चूल्हा लेके ए राजा जी करे थोरहल ए छुछुंदर सिलेंडर होइए नहीं के त बड़ी कैसे फुकनिया ले फुक चूल्हा फूकले फूक देबी को तो नहीं बरत नहीं खे आके भात देलू तेलंगाना अरे से पागली ई बताओ कि भारत में जे सिलेंडर बा गैस बड़ी नली में लगइल बनी का ये नली में डाला से गैस आ जाई ए तू खाला समाचार में सुन ले बारू बेटी पलव का ताम सुनी तेजवा सुनले बाबू डाल कछवा में पैबा बर जाई गैस आ निकल के आई डालो हम बरत डालो तो जानतर गुना हमरा के जानतर गुना कारे लतौर कही के हरामजादी आई पकड़ तू बड़ी है जे हम पाद छोड़म तू बड़ी है राम राम खइले नहीं कि कुछ तो का हम पादी बारू बार धर धर जब तार पादी और बाबा ना पहिले धरा दे गड़िया के बर देबी बाता रे हटल रे बार तोर माई के बारे छिनार पले मुदला हट हरामजादी जब पादी के खाना बनाए रही मोए गांव मोए दुनिया परेशान होके गैस खाती मैं गांव के ठीका में बानी हूँ हमारे गांव में कुछ हो ही पंचायत हो भाग के अब चिपरी पात के बेच दी है मुहिया से टेस्ला कर मुहिया से ये बताइए कैसे बढ़ेगा खाना सिलेंडर में जोड़ाई तब बड़ी गैस खत्म होले ऐसे नहीं के मोदी से ढेरते तू ही बालू प्रधानमंत्री तार बाप हऊ ए तो रखने उ हां तो कहो हरामजादी कहीं का नली में चल दे हम केहू के जे लेके हम ना जब केहू बिरी हैं मोदी से बातचीत चलो सीधे फोन करने तो बानी का कनेक्ट में बारी और हम के जे बढ़ जाए तू टेंशन मत लो रानी नली में कहलन त नली में बिछावे वाला पाइप उनका मेहारू नहीं के तू हमरा के मेहारू माने ओ रामावा देख गैस वाला पाइप बिछाल जाई नली में ओकरा में नली में डाल के पाइप तब अब ए बिछाओ चल बिछावल जाओ सरकार के तरफ से बीछी ससमाई गोबर बा गोबर में न डाल दे नलिया गैस बनावेला गोबर गैस तो हरी माई के परशुराम को सिखा के भेजले बड़ी सब बतिया आई बुढ़ावा मां बहुत तेज दला वाला ओए आई तो मां से बोले आवा नतिया पागल बैठैले बन सब घर में बतावा है मोए गांव के मुंह तो बहेला आ ओई में लिया के पाइप घुसा देलबे त कता गैस आई इनकर मोदी चाचा कहले बना आए कहां बाड़ी सरे मैं आदमी काम धंधा क के आई तोल देलू कहां गइललु ह हरदम बेबियाते रहलु करब ह नहीं त के करा पकिस करबी तोर परिवार में रे का भइल बा हम गैस बारो तो हम कुछ खाए बनाई के अपना खाती तो बिया तो हमके मार देले बिया अबे खाए नहीं खे बनल ना आ के मार देलस तोर माई माइयो एकदम साफ दिन प दिन औरी पगलाइल जातिया ए गाँव लावा जया से गैस सिलेंडर खमत भइल बा तो या सामान हांजरी भइल अरे गांव घर सुन के खाए के दे दीजी लागल बाबर भू मोदी का कहल बा का कहले बना पीडीएम तू दिखौला रहते का कहल वो तो कहना कि नली बिछेगा उसी में से गैस निकलेगा हां तो नली बिछला पूरा घर रस्ती नली न बा हम नली में डालते आवत काहे ना अभी कहां नली से कुल गैस निकलता बिछल बा नहीं खे बनने रखती तोर माया के लोग देल बिया कहां भी है मई घरवा में चल अब तो आओ खइला बिना मुआ न दिया सब नतिया के बेटा उमा फुफा दहेज के चक्कर में पागल बौरा से भटवा देले हमर लइका के आए बतावा ई सवतिया के खाना बना के लूर रख पा दतिया आए का चिल्ला तड़ी अब का लूर घर पतो घर में भी पाद के गैस बनाई ना त नली में घुसाई खाना बन जाई बिना सिलेंडर के ई भौजाई के बस उल्टे सीधा काम रहेला जब देखो तब उल्टे करत रहेली का तोहरो देखे खातिर लिया चल तोहरो खेलने ना लोग हमार त आंखे में माटे लग रहस हम का जे रे इतना सुगर सागर दिखत त निमने न होई दिमागवा से हम खेला नहीं करत पागला के रखले भरा गेल बबुआ त लगाई जा दे खाना बनाए खातिर मिला लगाए थ
ना भराइल ना मिलल सा ह डुम डेरावा से लगाई लखन डेरावा तक ले लाइन लगल बा। गैस सिलेंडर खातिर हाँ। जाए दे बाबू एगो भैंस की हगी तो गोइठा बनी आ दुहाई तो दूध मठा खाए के हां त ना है गाय भैंस हमार बेच को रिया जो सिलेंडर पर खाना बनी गैस पर खाना बनी बना ला जा कुफुत ना भैया मैं ई बता इनकरा के देखत ना मतलब बुखार चढ़ जाए जिए देवी सहाय आदमी के कि का चाहता रे मुआ मर जो लटक के कहीं पेड़ पर कैसे तू बोलते रे भैया के ई भारत के प्रधानमंत्री है। हां इहे गस्त बढ़ले बिहार है त माने रेट के बात बा हमार मेहरारू खाना बनाए जात रहा नहीं हार के हाउ रखल में है के या के हां हक नहीं के हमारे जावे के आ हक बा ये सब है पहले भात सब फरियाला ना बेटिया से बाद में ओ फरियाला हमार ला सब पूछे बा पूछ दे हई बात के घैस भर अरे माई चुप रह बे सगना रे माई ही तो रे खाइला बिना मोई रे वो खाना बनाए जात रहे त काहे ना बनावे देलिए हाय खा अरे नतिया मोय गांव के जब नलिया बहेला मुतावा ओमा पाइपा डाल के सास में ये में गैस आउ त खाना बन जू में गैस पर खाना बन जाई कहीं बनावत ये खाना बनला से ना मतलब बा हाय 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 फिर पात के कहते के बनाई पात पर खाना बन जाई काहे नहीं खाया आदमी सुतर रहता तो मुहवा उघार उघार तर बाबा पात देला ओए अरे दो गला कहावत रौरी सिखाओ तोरा बात बतिएले बड़ा एहनी के अलगा क दे मैं भूख आ तू लागल चल रे। गोइठा पर बनाओ ए बच्चा बा। ना चो दो एक से तो तार बियाह नहीं को ना ओ पगल चो तो ठीक तोहरा से निके मिली ओ लगा मुझको दे अरे ए ए मामल दे बाबू सारा जब महंगाई कोनो चीज के आएला ई कहेला सारे के अलगे हो जा सस्ताई के जमाने में को सुनले बड़ू अलगा के ठीक ना कहेला तार मेहरारू के लूर लक्षण देखे के तू नचनिया पूरा के आवत रह के उतना खेत करे तू नाच देवे लू ओकरा पर ना हाकी आवो राजा हो नचनिया संग सुतर न हाकी ये तो कहीं सारा पूरा भारत में महामारी मतलब गैस का इनका चाहिए के रुकल बा नचाओ ना गैस देख बच्चा जो तब 20 रुपया धइल बन जेगो पानी किन के लिया नहीं खा भराइल गैस 20,000 रुपया के जौन पाड़ी किन के लिए बू दुगो घर आउ ना 5,000 में किन लेबू अरे हां अरे सुगरी घर में जो तो तनी अंगारी पर लिट्टी बनाओ ओमन था ठीक याद लकरी तुरे न बच्चा बा तार गोड़ पे गिरता नहीं कि नली में घुसा के जन तार माई खाना बनाते तू बना के खा ला सुतबू गोड़ टांग के वही में डाल के गोस ले खाना बनाए सुना के भेज बनवारी में दो जाए लकड़ी का दे जोरा कर गड़े रे हमू चलो सुना बाप सब बतिया त जंगम मंगल कर जाई चलो जाई संग बड़ा जोर से भूख लागल बा माई सब आदमी चलो आ तोरी काटो आ पीटू झोकाऊ के हो जाई आ कुछ कामो हो जाई चल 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 सोलिया सा ये कई कनी गो के बोझा संग जे भी पहले सामना जाई चल का है ई जइहा अकेला मछ मचावे खेतवा में ना कहे के लेकिन तू कहवावा तले आओ ले चल ओकर समझ रे ओकर समझ जो देख बचिया एगो तू खाची ले ले आ रोडे रोडे गोबर हो गले हमके विदाई कह द तू माई हमारा नहीं के पीने